आप जम्मो संगवारी मन ला हमर राधा कृष्ण CG 06 channel में स्वागत हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अरे वाह, अतका बेरा हो गे हवे। हमन दोनों भाई कतका सुघर नाचत कूदत आवत रहेन रस्ता रस्ता, लेकिन मोर भाई मोला छोड़ के कहाँ चल दिस? चल देखना जरूर हे। ओह, मोर भाई के बहाना बना करके देखता हूँ, आज स्वयं कृष्ण जी मोर सामने में प्रसन्न हो गे हवे। अइसे किस्मत वाला ला मानना पड़ही। तेकर ले चल अपन जीवन ला मुक्ति बनाए के कारण भगवान जी ला कुछ तो मांग लेता हूँ। हे कृष्ण कन्हैया जी। हाँ, बोल बेटा। हे भगवान। हाँ। अतना दिन तोर पूजा करे हूँ। हाँ। लेकिन तैं मोला प्रसन्न नहीं होए रहे। हाँ। लेकिन आज प्रसन्न हस भगवान। हाँ बेटा। तो मैं वरदान मांगना चाहत हूँ देवे। बोल बेटा, बोल, बोल, बोल। हे भगवान। हाँ। तोरे मधुर मुरली के आवाज ला। हाँ। मोला सुना देते तो वो अच्छा होतिस। सुनाए बर सुनाहूँ बेटा। का हो गे भगवान? लेकिन एक बात हे। का बात हे? मोर मुरली के पोंडा चुटा गे हे रे। जय हनुमान। बच जा मेरी जान। ये दई, ये दई, ये दई, ये दई, ये दई। कैसे? ये दई वो। कैसे रे लोकचंद? इसने मार मेरे सारा बेटा। मैं का बोलत हंव अउ तैं का बोलत हस? का बोले? मैं बोलत हंव। हाँ। साहेब बंदगी। निकाल दे तोर शरीर के गंदगी। साहेब बंदगी के मतलब जानथस? काला कथे? प्रणाम करना। अउ तैं बोलत हस निकाल दे तोर शरीर के गंदगी। भैया। लोकचंद। ये शरीर में पाप नहीं। ऐसे हाँ? का मोर शरीर में तेला गंदगी ला निकाल के फेंक दंव? ए शरीर में पाप रूपी बोझ हे। अच्छा। नशा द्रव्य हे, अहंकार हे, घमंड हे। ओ। ए असगुन ला निकाल के फेंक दे केहेंव भैया। ये बात हे। हाँ। ये तो बढ़िया बात हे। हाँ। लेकिन हटा सावन की घटा। टूरी ला छोड़ के डोकरी ला पटा। ये दई, ये दई। कैसे? ये दई रे, ये दई रे, ये दई। ए, टूरी ला छोड़ के कैसे मैं डोकरी ला पटाए हंव, तेला बता, नहीं तो मार मार के तोर चमड़ी ला निकाल के फेंक दूं। अतकीच बर बचाबे। का करबे? तोर डौकी बर चप्पल बना। चुप रह। बेशरम कहीं के। डारा कहीं के। कस रे लोकचंद? ओए। मैं कैसे मैं डोकरी ला पटाए? भैया। हो जी। हमर उड़ीसा में 15 तारीख के का मिलथे? पेंशन पैसा मिलथे। डोकरी डोकरा ल पेंशन पैसा। हो जी। अउ हमर छत्तीसगढ़ में भी मिलथे। मिलथे, मिलथे। लेकिन वही 15 तारीख के तुंहर घर गे रहेंव मैं हा। हो जी, गे तो रहे। त तोर डोकरी दाई का किहिस? का कहिस जी? चल ना बेटा पवन, पंचायत जाबो रे। अच्छा, अच्छा। पेंशन पैसा मिलही। मिलही। 50 रुपया दुहूं किहिस। हो। त तैं का बोले? देख लोकचंद। हाँ। मोर घर ले पंचायत ह थोड़ा धुरिहा पड़थे। हाँ। मतलब मोटरसाइकिल में 1 लीटर तेल जलथे। जलथे। त डोकरी दाई कथे 50 रुपया दुहूं। हाँ। त मैं कहेंव 120 रुपया देबे तभे जाहूं। अतिक तो बोले हों यार। त टूरी ला छोड़ के डोकरी ल पटाए नहीं। ए! अरे बाबू, डोकरी मन के संग में रहबे तो अब्बड़ सीखे बर मिलथे। अरे चाट रे। मिठाई तो अउ चाटबो। चुप। लोकचंद। हाँ भैया। एती आ तो। हाँ। लोकचंद। हाँ। मैं तोला पूछना चाहत हंव। हाँ। कि ये दुनिया में का चीज सच्चा है? दारू अउ मुर्गी कुकरी। जब भी बोलथंव तो उल्टा बोलथस। दुनिया में का चीज सच्चा है बोलत हंव, तो तैं का बोलत हस? दारू अउ मुर्गी कुकरी सच्चा। ए! कैसे में दारू अउ मुर्गी कुकरी सच्चा है, तेला बता। भैया। हाँ जी। कोरोना के समय में हाँ। जब कोरोना चालू होइस, अच्छा। तो ये गांव ले वो गांव नहीं जाए। आना जाना बंद बंद रहिस हे। हाँ। वही समय में दारू पीने वाला मन हा का करत हे? जहाँ डोंगर ऊपर में दारू बेचात हे। अच्छा। वहाँ बघवा भलवा निकलत हे। हाँ जी। लेकिन बाघ भालू ला डरात नहीं हे। हाँ जी, हाँ जी। काबर? काबर? दारू पिए बर। अच्छा। अउ जाके पी डारिस। हाँ। अउ कैसे करत हे? कैसे जी? अरे मैं पी डारे हूँ एक पाव कम। अच्छा। तो मोर में नहीं है दम। अरे वाह। अब मैं पी डारे हूँ एक पाव ज्यादा। तो? तो मैं बजर कट्टा के दादा। नहीं हो, नहीं हो, नहीं हो, नहीं हो, नहीं हो। भारी बजर कट्टा के दादा बनत हस ना? भैया, ओए। दारू पीने वाला मन जब तक दारू नहीं पीही तो नहीं बने। वो तो नहीं बने। वो सच्चा है नहीं। अच्छा, तोर हिसाब से सच्चा है। हाँ। अब मुर्गी कुकरी कैसे में सच्चा है? कैसे सच्चा है? हाँ जी। बताओ। हाँ। बैला भैंसा ला का खवात हन? कोढ़ा भूसा खवात हन। पैरा खवात हन। पैरा खवात हन। अब आज हमन आदमी मन ह पैरा भूसा कस खात हन। काला जी? ओ बैलर कुकरी ला। या। नान नान रहेन तेमे छोटे छोटे। हौ। तब देसी कुकरी ला खान। खात रहेन। अब्बड़ मिठाथे रे देसी कुकरी ह सही में। हौ। ओकर रसा तक मिठाथे, ऐसे कहा है। ऐसे कहत रहिन पहली। अब अभी के जमाना में का बोलथे? वो कुकरी है, देसी कुकरी ला नहीं खाए। कैसे? अब्बड़ हाड़ा कुड़ा है दई, ओला चाबे नहीं सकन। तेकर कई मन ज्यादा कथे, मई लोगन मन ह। अच्छा, अच्छा। ओ हनी चाबे नहीं सकन। तो? वो कुकरी ला आनहू। काला? गिलगिला वाला ला। काय गिलगिला रे? बॉयलर कुकरी। ओ। वो हा मांस मांस ला खाथन, बने लागथे। अच्छा। त वो हा सच्चा होइस नहीं। चुप! लोकचंद। हाँ। ये दुनिया में हाँ। दारू अउ मुर्गी कुकरी सच्चा नहीं होय भाई। तो का है? सच्चा अउ कौन है? कते है? हाँ जी। तो ते चल, हाँ। मोर पीछे पीछे, मैं तोला बतावत हूँ। चल, चल, चल। लेकिन एक बात है, हाँ। मैं बोलहूँ तो इसने तोला बोलना पड़ही। हाँ, बोलहूँ। पक्का ना? जानहूँ तो चल। जानहूँ तो बोल। मोर पीछू पीछू जाना है। हाँ, हाँ। ए, काय? आके चढ़ जा ऊपर में। हे? सीढ़िया फंसे हे। इसने बिरिक मारबे। कोन बिरिक मारत हे? ते हा। अरे आदमी कतेक रा बिरिक हे? दौड़त दौड़त जात हन तो रब ले खड़े हो दे। नहीं लोकचन, हाँ? थोड़ा हिसाब से जाना है जी। हाँ, हाँ, चल। ले चल। बाप रे, कैसे रे चंडाल? आए बेईमान। चुप बे। अभी लइका मन के हाथ पैर ह टूट जातिस ने। तब बिरिक फेल हो गए तो मैं का करूं? धीरे धीरे चलना है। धीरे धीरे? हाँ। चल। ए, हाँ? कैसे करत हस? धीरे धीरे। चुप। तोला धीरे धीरे जाए बर बोले हंव। हाँ। एकर मतलब ते भांवर किंजरबे? तो धीरे धीरे चलना है कहे तो ऐसे रेंगत हूँ मैं। ऐसे नहीं। हाँ। मैं जितना चलहूँ उतना तहूँ ला चलना है। ठीक है। अब बोलहूँ तो ऐसने बोलना है। हाँ, हाँ। चल। चल। राम नाम सच्चा। बिलई पिला बच्चा। लोकचन। फरक पर गया। फरक नहीं पर है। हाँ, हाँ। एक नंबर ला बोले हस लोकचन। गौ। माँ कसम जी। अरे हमर खानदान ज्ञानी के परिवार है। एकदम लगत हो यार। हाँ, हाँ, हाँ। लोकचन। ओए। बिल्कुल सही बात ला बोले। हाँ। मैं का बोले? राम नाम सच्चा। बिलई पिला बच्चा। सही बात है। हाँ। कुम्हार कुम्हारिन मन, हाँ। जो हंड़ी बनाथे, बनाथे। ते मन ह हड़िया बनाने वाला गा। हाँ। अब हड़िया ला पकाइन के टाइम में, हाँ। हड़िया ला बना करके जब ओला पकाए के समय में भट्ठी रथे ना, हाँ, हाँ। अउ भट्ठी रचत रथे उही समय में, हाँ। ओकर घर में मिनई पिला पोसे रथे। पोसे रथे। वो ह घूम घूम के, घूम घूम के गिस, हाँ। अउ घाम के टाइम में, हाँ। वो कलौंजी के अंदर जाके सूत गे। सूत गे बिलई। जहाँ हड़िया ला रचत रहिन हे तिहाँ। हाँ। ए मन ह माटी छाप के, हाँ। आगी लगा दिन। लगा दिन। अब जल गे आगी ह। हाँ। घर में जाके खोजथे तो बिलई पिला नहीं नहीं हे। ओकर घर ला पूछत हे, ओकर घर ला पूछत हे। हाँ। हाँ, वो आए हे का कहिके। हाँ। कान्हो नहीं जानन कथे। हाँ। डोकरी विचार करथे, कस वो डोकरा, हड़िया ला रचत रहन ओतका बेरा। हाँ। बिलई पिला तो हमर मन के पाछू पाछू घूमत रहिस हवे। हाँ। तो भई गे, वो हड़िया भीतर में खुसर गे। खुसर गे हे। तो कैसे करबो? कैसे? तो चल, हाँ। एला हमन ला कैसनो करके बचाना है। बचाना है। जब भगवान राम भगवान के अगर सही सच्चा होही, होही। तो हमर बिलई पिला ला बचाही। बाच जाही। तब उही दिन ले, हाँ। का बने हे? का? चल बोलबे। हाँ, हाँ। राम नाम सच्चा। बिलई पिला बच्चा। राम नाम गा ले। जीवन के मुक्ति पा ले। बघवा भलवा कोर्री। बड़े हवे तोर बोर्री। कतेक रा के मोर बोर्री हे बड़े जाबर हवे रे? आय? कतेक रा के बोर्री हे बड़े जाबर हे? तोला नहीं कहत हों। कोन ला कहत हस? वो कोर्री के ला कहत हों। वो कोर्री के ला कहे? ओकर अतका बड़ हे। ओ। अउ तोर हथवा अतकी बड़ हे। त उही ला बोले। हाँ। त चल। हाँ। बघवा भलवा कोर्री। बड़े हवे तोर बोर्री। मखना तुमा लौकी। मच मच ही तो डौकी। ये दई, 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 ये दई। कस रे बेंदरा? का ए बेंदरी? चुप। मैं ह नाचे ला आए हंव, हाँ। अउ ते मोर बाई के बेइज्जती करत हस। का बेइज्जती करत हस? अभी का बोले? मटमटही तोर डौकी। कैसे रे? काय? चुप। वैसे नहीं बोले। हाँ। चल, दूसरा बोलते जाना है। चल, चल, चल। अब उही जगह ले शुरू करबो। हाँ। मखना तुमा लौकी। मटमटही तो डौकी। ईटा सांचा भर। कांदा ला धर। ये दई, ये दई, ये दई रे, ये दई रे, ये दई रे, ये दई वो, ये दई रे, ये दई। ए, मैं हर बोले हंव ईटा सांचा भर। कांदा ला धर। कस रे लोकचन? ओए। ते कांदा ला धरे बर कहत हस? हाँ। त मैं काते कांदा ला धरंव रे? अब लाल कांदा ला धरबे कि करिया ला धरबे, ते जान। ए, ओए। कैसे मैं कांदा ला धर कहिके बोले हस? हाँ। एकर अगर सही बात ला नहीं बताबे ना, हाँ। मार मार के बाबू तोर दांत ला टोर दूं। बीन के लगा लेबो। ए, एतिया। आए। चल बता, कैसे मैं मोला कांदा ला धर केहे? भैया। हो जी। क में कर्म। अच्छा। अउ द में दौलत। वाह। क में कर्म अउ द में दौलत। हो जी। काम में करम। हो। जब काम करबो त करम बनही। अउ करम के हिसाब से दौलत दौलत बनथे भाई। बनही। उही ला केहेंव भैया। यही बात ला बोले। हाँ। सही बात ला बोले गुरुजी। मैं केहेंव मैडम। ए, मैडम हो रे। मैं गुरुजी हंव रे। चुप। एक काम करबे। कैसे? हमर स्कूल में भेज देबे। कोन ला रे? तोर बहिनी ला। काबर? मैं एके झन पढ़ाहूँ। एतिया, लोकचन, ओए। ते बात ला नहीं समझे। आय? हमन दोनों भाई हाँ। कतका सुघर आए हन। आए हन। तो का करे बर आए हन? दांत ला देखाए बर। ए! तोर दांत ला देखाए बर आए हन? हाँ? जा, तोर दांत ला देखाए बर जा। दू दांत करे हंव अभी। ए! कुत्ता! का ए कुत्ता नहीं? एतिया। काय? कस रे? ओए। तोर दांत ला देखाए बर नहीं आए हन भाई। हाँ, हाँ, हाँ। हमन का करे बर आए हन? का करे बर? ए मन ला देखत हस? हाँ, देखत हंव। देखत हस? बड़े बड़े मुड़की हे। नहीं। लोकचन, ओए। मैं तोला पूछथंव। हाँ। ए मन ला पहिचानथस का कथंव लोकचन? अरे, एक एक झन ला पहिचानथंव। हत रे। काबर? ये कहाँ बजर कट्टा? हाँ। अउ ते कहाँ कुकरी मुड़ी के रहने वाला? त मोर मितान रथे नहीं, हाँ। ओ। अउ एकर संग पांच बार होही मोला नाचत। अच्छा, अच्छा। माली भांटा पार्टी में नाचे हंव। हव। चार बार। तो मतलब धंधा करत हस, ओ पार्टी ले ओ पार्टी नाचे बर? धंधा नहीं होय। काय? अपन मर्जी से पार्टी बनाए हंव। तो एमन ला पहिचानथस? एक एक झन ला पहिचानथंव। पूछहूं तो बताबे? हाँ, ये दे मोसा जात हे। एक देख, हाँ? ये डहर बैठे हे कतना सुंदर। हाँ। ए मन कोन कोन बैठे हे लोकचन? ए मन दाई दीदी भैया मन हे। दाई दीदी? भैया मन हे। ओह। हाँ, हाँ। ये डहर बैठे हे, ते मन कोन कोन हे? ये मन मौसी अउ भांची पीला मन हे। अच्छा, बढ़िया जानथस रे। एतिया तो, हाँ। ये डहर ला देख, ओ अधूरिया ला खड़े हवे। हाँ। एमन कोन कोन बैठे हे कथंव लोकचन? ओ हा तोर बहिनी के डौका हे। कैसे? ये दही, ये दही। कथे हे मोर बहिनी के डौका हे रे। तो मैं सबके ठेका लेगे हंव। ए! ना, ये तरफ ला बता दे रे, ये तरफ ला बता दे। अब वो खड़े हे तेकर ठेका लेगे हंव। ए, तैं बोले हस कि मैं सब ला पहिचानथंव करके। तो जतका झन ला पहिचाने ला बताए हंव। चुप! ए मन काय जानथस? काय? ए मन गंगा ए लोकचन। गंगा ए? हव जी। ए, गंगा दीदी, तहूं मन आए हव। ए, गंगा देर सास मन। बने बने लोग लइका मन बने। ए, कैसे? काय? कोन गंगा ला खोजत हस? या नाचा देखी ऐसे कहा। बे, मैं वो गंगा ला नहीं बोलत हंव लोकचन। हाँ। ते गंगा दीदी, गंगा मौसी कहिके खोजत हस। हाँ। मैं ये दर्शक रूपी गंगा ला बोलत हंव जी। अच्छा। हाँ। त ये मन का हे? ये मन गंगा ए। अउ एती के मन हा? ये मन जमुना ए। अउ ये तनी के मन हा? ये मन त्रिवेणी ए। अउ तीनों मिला के? गंगा हे। अउ ये मन हा मुदरी कीरा ए। होबे रे, एक दिन होबे। नी हों, नी हों, नी हों। काबर नी होस? मैं तो दू झन होय तहाँ ऑपरेशन हो गे। लोकचन, ओए। ये मन तोर नजर में मुतरी कीरा सही दिखत हे। एकर मन के पूछी नहीं हे। ए, ये मन मुतरी कीरा नहीं होय भैया। हाँ। ये मन संगीत हे रे, संगीत। ओ, ये मन सन्नी हे। ए! सनी नहीं बोले, संगीतकार बोलथे। ओहो। तो लोकचन, हाँ। मैं तोला कथंव, हाँ। ये गंगा ले कैसे पार होबो कथंव मोर बाप? माटी ला आन के पटक देबो मोर बेटा। माटी ला पटक के कैसे करबे? ओ मेड़ बनही त पार होबो। देख! ऐसे नहीं। हाँ। ये गंगा हरे, हाँ। ये गंगा ले कैसे पार होना है? कैसे? वही भगवान के नाम ला लेकर के, अच्छा। भगवान के चरण में जाकर के पार होना है लोकचन। हाँ भैया। तो चल, हाँ। भगवान के चरण में जाना है। अच्छा, चल, चल। जय ज्वलनी। जय ज्वलनी ज्वालामुखी। सकल भुइँ भारत। लज्जा मोरी रखू मैया। बीच सभा दरबार में, बीच सभा दरबार शारदा, बीच सभा दरबार शारदा, पहले तुझे मनाऊं मैं, तुम्हारे धोए हुए चरणों को हाथ में 1.25 रुपए। लोकचन, अरे लोकचन, अरे देखत हस, मैं कितना सुंदर माँ शेरावाली के वंदना करत हंव, ये सूतत हे साले चंडाल साले। अइसने सुतइया के साथ में रहिबे, त एक दिन मार खाए ला पड़ जाही, तेकर ले एला उठा के फेंक देना चाहिए। कौन मेरे को मारा रे साले लोग? देखत हस? आजा, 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 सामने में आजा, आजा। ए, मैं मारे हंव। ते मारे त बांच गे। कैसे करते? भोंक दे रहा। लोकचन, का हो गया? मैं देखत हंव, हाँ। कतना सुंदर माँ जोता वाली शेरा वाली के वंदना गात हंव। गात हंव जी। अब तैं सूते बर आए हस ना? हाँ, मोला सुतत रहिस कथे। मैं सुतत नहीं रहेंव भैया। तो का करत रहे जी? ते ह जे बात ला बोलत रहे। अच्छा। वो बात हमर आत्मा में गूंजत रहिस। ओह। एक बार अगर मौका मिल जातिस, अच्छा। तो अपन मुख से ये दाई ददा मन ला सुना लेतेंव। ये बात है। ऐसे कह के ऐसे लहरात रहेंव मैं। लोकचन, मोर तरफ से हाँ। फुल ऑर्डर है तोला। हाँ, फुल ऑर्डर है। फुल ऑर्डर है। पेंशन मिलही? ए, पेंशन नहीं। हाँ। ये दाई ददा मन ला सुनाए के। अच्छा। हव। त सुनाए लागही? त सुना दे। चल सुनात हंव। चल। सुने? काला जी? अरे बोले नहीं हस अउ सुने कहिके पूछथस यार। अच्छा चल सुनात हंव। अच्छा ले। अजी प्रातः काल प्रचारी करे। का बोले? अजी प्रातः काल प्रचारी करे, अब पर के दुआरी जाए जी, पर नारी से प्रेम करे, तब वही नर बैकुंठ जाए। ये दई, इसने मार मेरा सारा बेटा। ये दई हो, ये दई। ए टुरा, आज ले ते यहाँ से फुट। लइका मन ला घुचा दे रहे। का करबे? मैं नहीं फूटों। कैसे करबे? सुरक दूंगा। ते जा, आज ले तोर मोर दार नी चुरे रे बाबू। लूठी ला ढकल देना गोलू के पापा। ए, लूठी ला ढकल दे गोलू के पापा। ले गोलू के पापा हो रे। ते जा, आज ले तोर मुंह ला करिया कर दे बाबू। कोयला देव ना त। कोयला ल कैसे करबे? चुपर हूँ। चुप बे। त का कुधरा में करिया होही? तोर मोर नी पटे, नहीं पटे, नहीं पटे। नहीं रखो। नहीं रखो ते जा। राख लेना जोड़ी। ए, नहीं रखो बोले तो। मोला कहीं कहीं सुरता आथे राजा। का सुरता आथे रे? खटिया ले गिरेन ते। खटिया ले गिरे हे तेला आज ले सुरता रखे। तै जा, तोर मोर नहीं बने। ए, सुना तो का? काय? कम से कम फुसमुन्नी के हाथ ले राखो। या? ठीक कहत हस। अब तो ये अगहन भागने वाला है, तब फुसमुन्नी के हाथ ले तोला राखो तो का करबे? ई बखत बाबू छोहूं। चुप बे। कैसे रे? बाबू एक झन होय, वो नोनी नहीं हो सकत हे, बाबू होय बर तैयार होत हे। तोहर बने हे बहिनी हो, तुमन हाँसत हो। हमर बिगड़ गे, हमर शरीर टोड़का टोड़का हो गे। माई लोगन के ला माई लोगन जानथे दीदी मन, डौका पीला मन काला जानही। मैं का करके रोत हे का कथों? राधा ही नाक ह बोहात हे। देखत हस, नाक ह नहीं बोहाई, नाक ह बंद नहीं होई अउ ठेला में जाके कोको कोला पियत हे। मैं का करके का कर डारेंव जोड़ा। अच्छा। मैं का करके का कर डारेंव राजा। अरे। आहा, तिली लिली पो। ते जियत रहे जोड़ा। अच्छा, जीते तो हो रे। माखुर कन देव ना बहिनी हो। हाँ, बने कहाथे, माखुर दे दो, सबको जूठा ला खाथे ये साले जूठहा। हाँ, मैं जूठहा हूँ, ते पेटहा। चुप। हेलो, ताराचंद के तरफ से हमारे पार्टी को 20 रुपए का पुरस्कार है। हमारे तरफ से, हमारे पार्टी की ओर से बहुत बहुत धन्यवाद है। ते जियत रहे जोड़ा। कैसे होई? ला ना भांचा, काबर आँखी मारथस जी? देख त, तरी डाहर देखत त चिट्टी ले मसक देथे। ते जियत रहे जोड़ा। अच्छा। मोला आगी लूठी में मारस राजा। एला कब मारे हों तो ये आगी लूठी के नाव धरथे? ते मर गे ते दिन ले जोड़ी। अच्छा। मैं बजर कटका के टूरा मन संग मतमतात हों राजा। आहा, होले होले। होले होले। गुलाल ले लान 2-4 किलो अउ घर के मई पीला लगा के टिप नाक में नाचत रहू जा। जब भी कोई लड़की देखा। I love you, darling. कैसे रे? कैसे? वो ह तो डार्लिंग सही दिखत हे रे। ओते हा। ये दे दे, डार्लिंग कहते हैं। आ एकर मुंह के डिजाइन ला तो देख। ओहो, भाई गे रे टेड़गा मुंह के। देख, वो देख, देखत हस कैसे करत हे? ए बड़े। ओए। मैं डार्लिंग कहत हों जी। कोन हे जी? ये तो डार्लिंग हे रे। लोकचन, मैं तोला काबर यहाँ से मार के भगाए हों जानथस? काबर? ते गलत बोले तेकर सेती। कैसे? तैं बोले हस, हाँ। प्रातः काल परचारी करे, हाँ। पर के द्वार जाए। जाए। भैया लोकचन। हाँ भैया। मैं तोर से नहीं समझ पाए, हाँ। तो दाई दीदी मन का समझही? काला समझही? तो ये का चीज हे? प्रातः काल परचारी करे, पर के द्वार जाए, एकर मतलब का हे? भैया। हाँ जी। ये वो समय के बात हे। कैसे? जब 4 बजे के बाद में, हाँ। 5 बजे तक कुकरा बासत के समय में, हाँ। वो प्रातः काल के समय। अच्छा। ओला प्रातः काल कथे। कुकरा बासत टाइम ला। हाँ। हाँ जी। अउ परचारी करे। ये का चीज हे? उही समय सुत के उठे। अउ बहुत झन का कथे? का जी? हे भगवान, आज तो पिए रहेस, मोर निशा उतर गे। अच्छा। तो काली बर ते हा मोला एक ठा मसाला के पौवा देबे। चुप। भगवान ला कहाथे। वैसे नहीं बोले गा। जब नींद खुल जाथे, हाँ। 3 ले लेकर के 5 बजे के बीच में, हाँ। तब बोलथे आदमी हर, हाँ। हे भगवान, ओए। ए! हाँ। कल सवेरे होते होत, हाँ। मोर परिवार ला बढ़िया से भोजन मिले, मिले। अब बढ़िया से दिन ह कटे, कटे। बोलथे। त उही ला का कथे? हाँ जी। प्रातः काल परचारी करे। अब पर के द्वार जाए, ये का चीज हे? तरिया के पचरी बने हे। हाँ जी। वो ह तोर बाप के बे। बे! वो तोर बाप के नो हे भाई। ना मोर बाप के नहीं होय। वो सरकार के चीज हे। सरकार के बाप के। हाँ जी। हैं? हाँ। त पर के दुआरी जाए जी। ये कैसे? सही बात हे। हाँ। जब नींद में खुलथे, हाँ। सियान मन हाथ में लोटा दतवन पकड़ के वही पर के दुआरी में चले जाथे। चले जाथे भैया। काबर? हाँ। स्नान करे बर। ये तो ठीक हे। हाँ। पर के दुआरी जाए। जाए। अब पर नारी से प्रेम करे वो नर बैकुंठ जाए। येला कहूँ नहीं बताबे, हाँ। तब तो ठिकाना नहीं रखों रे बाबू। कैसे में पर नारी से प्रेम करे ले ये जीव ह बैकुंठ जाथे, तेला बता। ये मन ला पूछ ले, पर नारी से प्रेम करथे मन। वो दे हंसत हे। ए, वो करथे, माँ कसम। चुप। वो करथे। कोई पर नारी से प्रेम नहीं करे, सब अपन नारी से प्रेम करथे। महूँ मोर नारी से प्रेम करथंव, हाँ। पर नारी से प्रेम नहीं करंव। हम तो करथन भाई। ए! कैसे में पर नारी से प्रेम करथस रे पापी? का हे, काकी? बैठ। लोकचन, ओए। पर नारी से कोई प्रेम नहीं करे भैया। हाँ? नहीं करे जी। नहीं करे? नहीं। पर नारी कोन हरे? कोन हरे जी? बिंदावती तुलसी माता ह पर के नारी हे। अच्छा। अउ ओकर संग प्रेम करे हनी। कैसे? भैया, हाँ वो जी। काकर बाई जानथस? काकर जी? जलधर राजा के ओकर बाई हे। ओ, मतलब तोर समझ गेंव मैं ह। हाँ। भैया, जेकर घर में तुलसी चौरा नहीं हे, नहीं हे। वृंदावती नहीं हे, नहीं हे। वो हमर हिंदू धर्म में गिनती नहीं हे भैया। हाँ। जेकर घर में तुलसी चौरा वृंदावती हे, हाँ। वो हमर हिंदू में गिनती आथे। गिनती आथे। सही बात हे। हाँ। अब वो वृंदावती कोन हे? एक नारी हे। हाँ। ये नारी काकर नारी हे? राजा जलंधर के। राजा के। ये पर नारी ला प्रेम करथन अउ कार्तिक महीना में एक एक महीना ले कार्तिक ला बूड़थन। अब वही वृंदावती में पानी रुताथन, प्रेम करथन। करथन। तब ये हमर जीव हर बैकुंठ बैकुंठ जाथे। जाथे। सही बात ला बोले भैया लोग। हाँ, हाँ। चलो, तो आगे कहाँ जाबो? आगे चलो, भजन की ओर चलथन। हन, हाँ। वइसे एक दिन तो जाना पड़ही। पड़ही गा। त मैं तोला पूछथंव भइया, हाँ। ये जिंदगी के कोई भरोसा नहीं हे। नहीं हे। एक दिन तो जाना हे। हाँ। कहाँ जाना हे जी? कहाँ तरिया? वही मरघटिया में जाना हे भइया। हाँ, हाँ, हाँ। चलो। चलो। तोला तोरी सच्ची। तोला तोरी सच्ची उल्टा खटिया मा गा। तोला तोरी सच्ची उल्टा खटिया मा गा। जाबे ते बराती। जाबे ते बराती मरघटिया मा गा। भइया लोकचंद, हाँ जी। आदमी एक जनम में के बार डोला में चढ़थे जी? दू बार। कब कब? जब शादी होके बराती जाथन। कहाँ? अपन ससुरार। हो। वही डोला में चघ के जाथन भइया। एक बार? हाँ। अउ एक बार कब? जब मर जाथन। मर जाथन भइया। हाँ। खटिया ला उल्टा डोला सजा करके मरघटिया में ले जाथे भइया। दो बार डोला में। हाँ। डोला तोरी सजी के उल्टा खटिया मा गा। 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 लोकचंद, आदमी जनम होथे तो छुआ मानथन। मानथन। आदमी मर जाथे तो छुआ मानथन। मानथन भइया। काबर? काबर? जनम होथे तो छट्ठी करथन। करथन। अउ मर जाथे तो काम करथन। काम करथन। भइया, हाँ। आदमी पहिली के जमाना में का रिहिस हे? का रिहिस? मरत रहे हन, हाँ। तो माटी ला गड्ढा खोद के माटी में तोपत रहिन हे। हाँ। अभी के जमाना में चिता जलाथन। चिता जला देथे, आग लगा देथे। हाँ। त आग लगाथे तो का होथे? का होथे? हाड़े जले तोरे बन, जले बन घासा भइया हो, जले बन घासा। मने तोरे काया जले, धुआं उड़े आकाशा हो, धुआं उड़े आकाशा। लेके तोला जाही। लेके तोला जाही मरघटिया मा गा। भइया लोकचंद, हाँ भइया। मर के, मर जाथन, वही मरघटिया ला जाथन। हाँ। अउ छुआ हो गे हन कहिके। हाँ। का करथन? का करथन? निरमा साबुन लेकर के वही पनघटिया में जाथन। जाके, हाँ। पनघटिया काला कथे? का? जे तरिया के घटोंडा ल कथे भइया। तरिया घटोंडा ला जाथन भइया नहाए बर। हाँ। डोला तोरी सजी के उल्टा खटिया। डोला तोरी सजी उल्टा खटिया मा गा। डोला तोरी सजी उल्टा खटिया मा गा। लोकचंद। हाँ भइया। तभो छुआ नइ भागे गा। नइ भागे गा। छुआ भागही कहिके का करथन? का करथन भइया? 3 दिन मा तीजी नहान होही, 10 दिन मा दसगाता भइया हो, 10 दिन मा दसगाता। दसगात्र घलो खतम हो जाथे। हाँ। फिर भी आदमी के घमंड नइ टूटे। टूटे। घमंड में का बोलथन? का बोलथन भइया? मोर 100 एकड़ जमीन हे। मोर तीन ठन ट्रैक्टर हे। पांच झन बेटा हे। तीन झन बेटी हे। भइया, हाँ। मरे के बाद काकरो कोनो नइ हे। कोई काम नइ आय। आए हन अकेला, हाँ। अउ जाबो अकेला। अकेला। त इही ल कथंव। हाँ। दाई दीदी अउ भाई बहिन, कोई काम नहीं आता भइया हो, कोई काम नहीं आता। मरे जाबे काकरो कन्हो नहीं हे। नहीं हे। कतनो धन दौलत बेटी बेटा रही बेकार हे। मर के तोर नाश हो जाही भैया, राख बन जाबे। हाँ। डोला तोर सजही उल्टा खटिया मा गा, डोला तोर सजही उल्टा खटिया मा गा, डोला तोर सजही उल्टा खटिया मा गा, डोला तोर सजही उल्टा खटिया मा गा। हाँ भैया। चल भैया, हाँ। आने वाली ला बुला ले, आगे चलना है। आबे वो।